नमस्कार प्रणाम। जैसे कि आप लोग देखो तनी भूषण स्टार बर्बादी शो। नमस्कार। तो चंदन चंचल के हम गानवा लिख के देले रहनी। हम तो लिखले रहनी कुछ और रे, लेकिन वो अपना मर्जी से गा दे कि गाना हम कौन लिख के देले रहनी। हमरे गाना से उनका नाम चौहक को हम वो गाना लिख के देले रहनी जो उनकी ज्यादा ट्रेंडिंग में चलते रही। उतने से समझदार बन के बस समझ जाएंगे हम कौन गाना लिख के देले रहनी। रौरा ना समझे, हमरा समझावे के पड़ी तब बुझ जाए कि हम गाना तो ना लिख के देले रहनी, तो ना गाना लिख के देले रहनी कि सुपर डुपर हिट रातों रात बोल जाएगी कौन गाना रहू। अब ज्यादा हम घुमा फिरा के ना बात करें सीधा पॉइंट पर। तो हम ये कहे वाला बानी कि जौन गानवा कहले रहलन चंदन चंचल, पतिया नतिया पटना बा देवरा ढूंढी चटना बा। तो गानवा तो मर्जी से में कहले रहलन, गानवा तो हम लिख के दिलनी दोसर। पतिया नतिया जौन जे गाना लिख के दिले रहनी नु, गाना रे पतिया नतिया पटना बा आ भूसना ढूंढी खोदना बा। तो हमर नाम ना लेलन, अपन नाम फेमस कइलन। हम कहनी कि हमर नाम से गानवा चली तो हमरो नाम वायरल होई, तो हमरो अपना मर्जी से गा देता पतिया नतिया पटना बा। बताई पति को नतिया बना देता रहो, आप पटना में रख देता रहो तो अगर लोग छोड़े जाओ ताना लाई कइलक लोग दाची याद देलक बुझ जाए कि बागल बागल बोरे आवत ना हमरा दुआर पर। देखो क्वेश्चन का नाम गा देनी कि हमरा लोग चैन से लेके बैठे दे। गाना कहल जाला एक राइटर बनल जाला। राइटर बने खातिर माइंड के जरूरत होला। माइंड वाला नहीं के बुझ जाए कि खत्म बानी। माइंड बा हमरा लंग, माइंड लेवे के होई तो बुझ जाए कि दिमाग लड़ावे के पड़ी। अगु दिमाग में ना लड़ी, ईंटा उठा के दिमाग पर लड़ाई।